सरना बच्चों को स्कूली शिक्षा के साथ साथ में अपना धर्म और आध्यात्मिक की समझ विकसित करने के लिए बाल सरना धर्म प्रार्थना सभा का आयोजन मदई नरकोपी रांची में किया गया है। बाल सरना धर्म प्रार्थना सभा का आयोजन करने का मेन उद्देश्य यही है कि अपने धर्म और अपने समाज के बच्चों को आध्यात्मिक और धार्मिक ज्ञान देना, ताकि आगे चल के धर्म परिवर्तन वगैरह ना करे। अगर कोई बच्चा है जो वक्ता, भजन, प्रार्थना, प्रवचन और कुछ अपने धर्म संबंधी बता सके, तो ज़रूर ज़रूर संपर्क करने की कोशिश करना। और उस दिन ज़रूर से ज़रूर 31/12/2022 को लाने का कोशिश करना। जय सरना। पंडरिया पद्दन ता नैगस तर लेके ओर्मारिन जय धर्म। तो इन्ना तुम्हारा बाबूस गही एड़पा नू जे चाला गही धर्म गही जे आयोजन मंजा, नितकिम एन्नेम मन्ना लेखा चाड़ एदो ई डहरे दे नम्है समाजन परदआ गे एकासे का नम्है समाज नितकिम बाचका रई, मानिम बाचका रई, का गड्डी नू खतरकी रई, तो गड्डिन ती ओथरआ गे एन्ने लेखा मझी मझी नू नम्है समाज गही आयोजन, कीर्तन, भजन दरा नम्है बैठकी धर्म कत्थन तेंगा गे एन्ने मझी मझी नू मनते रअना चाही। तो दू कत्था एन्ने नम्है चाला धर्म गही बारे नू तेंगा चाहोन कि इन्ना ती 1500 साल पहिले जब नाम रोहिदासगढ़ नू रहचकत, रोहतासगढ़, तब अस्ते के नमा गे भोंगना की इसन बरना मंजा कि नमन अस्ते के तुड़कर कुदा बाचर। आबा की बरते बरते टोड़ंग मझी नू कोरचर और अकय इल्चका लग्गिया कि टोड़ंग नू घनघोर जंगल नू एकसन कालोम, एकसन मला। का जानी नेर्रे लकड़ा चबो, का नाद मुदई हूँ एमन तीरखा ओंगी। एन्ने बअर की मझी टोड़ंग नू सुनसान जगह नू एकसन की एन्दरा हूँ मथरा लगिया, दिशा हूँ पता मल्ला लगिया, एका जो बीड़ी अरगा लगी, एका जो बीड़ी पुत्ता लगी, आद हूँ पता मा लग्गा लगिया, एका जो पूर्बे, एका जो पश्चिमे, उत्तरे, दक्षिणे, एन्दरा हूँ पता मा लग्गा लगिया। आबा की नम्है पुरखर गोहरारर अदृश्य शक्तिन, जे एका शक्ति नम्है ख़न्न गही सामने मलय रई, अदिन गोहरारर कि अगर इसन नीकिम रअदय, नीकिम रअदी होले, एम्है जिया कयन एमन बछाबअय बअर की गोहरारर आदि शक्तिन, तब अस्ते के चाले चिच्चा आदि शक्ति नम्है आलारिन बछाबआ गे कि एकसन रअदर नीम, असन नीम सुरक्षित रअदर, निमन ने हूँ एन्देर हूँ मा ननोर, ना नेर्रे लकड़ा चबो, ना निमन नाद मुदई तीरखो, एकसन रअदर असन नीम सुरक्षित रअदर, इसानुम नीम उज्जना बिज्जना गही चिहुट नना एरा, इसानुम हुरमी चीज निमा गे ख़क्खरो, एन्ने बअर की चाल चिच्चा। अउलते के ई चालन, जे इन्ना चाला चाला बअदत, अउलते के चाल चिच्चा, अउलते के इदी गही नामे चाला धर्म कहारआ हेलरा। तो एन्ने लेखा नम्है चाला धर्म हजारों साल पहिले नम्है धर्म गही नामे चाला गही रूप नू धरचा। तो एन्ने लेखा चल बरचा।